Tatloon. क्यों? गाड़े को छान लगी होगी। ايوه ما يعرف ولا عربي ولا انجليزي ولا فرنسي. شيء بشوف ما شاء الله.
ਥੱਲੇ ਜੈਕ ਰੱਖ ਲੈਣਾ ਸੀ ਯਾਰ ਇਹ ਲੈ ਛੱਡ ਕੋਈ ਕਰ ਲਈ ਨਹੀਂ ਇਹਨੂੰ ਕਰਾਉਣਾ ਕਿ ਕਰਾਣਾ ਹਾਂਜੀ ਇਹ ਉਹ ਅਗਲਾ ਹਿੱਸਾ ਕਰਾਣਾ ਚਾਹੀਦਾ ਵੀ ਛੋਟਾ ਜਿਹੜਾ ਉਹ ਲਾ ਸਾਰ ਚੋੜ ਲਾ ਆਇਆ ਗੁਟਕਾ ਕਾਲ ਲੱਗਾ ਥੱਲੇ ਬੰਨੇ ਕਿਤੇ ਫਸਿਆ ਚੱਲ ਕੇ ਯਾਰ ਤੂੰ ਧੱਕ ਲੈ ਜਾਂ ਮੈਨੂੰ ਧੱਕਣ ਦੇ ਅੱਗੇ ਮੈਂ ਕੀਤਾ ਤੇ ਆ ਕਿਨਾਰੀ ਤੇ
जान दे أيوة. कौन देते वो थोड़ी कट ला लो नहीं हम और क्या बाहर निकाल बाहर नहीं
ਕੱਲ 4:30 ਅੱਗੇ ਕਰ ਚਲੋ ਬਸ जट कौन सा जट सीधा तुम आके जी रखी काम हो गया तो कर लेने सीधा दूसरी वाला पिछू कमरा है चलाओ ये काम मुझे फर्क होया क्या साल का मैं कुछ काम कर कोई चल पड़ा का फेंक दो कुछ हाँ वो तो कहीं बस